वेलकम नाज़रीन, अहम ख़बर शेयर कंदासीं। पीपल्स पार्टी शुमारियात खाते जी रिपोर्ट रोकण वारे हुकूमती फ़ैसिले जी मुखालफ़त करे छॾी। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त महांगाई बाबति अंग अखर रोकण अवाम जे अखियुनि में मिटी विझण बराबरि आहे। संदसि चवणु आहे त हुकूमत शुमारियात खाते जी रिपोर्ट रोकण बदिरां करप्शन बंद करे अंग अखर लिकाइण सां महांगाई घटि न थींदी। काबीना शुमारियात खाते जी हफ़्तेवार अंग अखर रोकण वारो फ़ैसिलो वापसि वठे। अहम खबर बाबत तव्हांखे आगाह कयूं पिया। पीपल्स पार्टी शुमारियात खाते जी रिपोर्ट रोकण वारे हुकूमती फ़ैसिले जी मुखालफ़त कई आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त महांगाई बाबति अंग अखर रोकण अवाम जे अखियुनि में मिटी विझण बराबरि आहे। हुन चयो त हुकूमत शुमारियात खाते जी रिपोर्ट रोकण बदिरां करप्शन बंद करे अंग अखर लिकाइण सां महांगाई घटि न थींदी। काबीना शुमारियात खाते जी हफ़्तेवार अंग अखर रोकण वारो फ़ैसिलो वापसि वठे। खबर नाज़रीन, पीपल्स पार्टी शुमारियात खाते जी रिपोर्ट रोकण वारे हुकूमती फ़ैसिले जी मुखालफ़त करे छॾी आहे। पीपी चेयरमैन जो चवणु आहे त महांगाई बाबति अंग अखर रोकण अवाम जी अखियुनि में मिटी विझण बराबरि आहे।